संगवारी हो, कैसे हो आप मन? त संगवारी हो, आज ना मोर कामेश बेटा बर एक ठो कपड़ा है जो कि मीशो से मंगाए रहों मैं हा। तो ये देखो मोर बेटा कामेश, एकर बर मैं ना टूरी वाला कपड़ा मंगाए हों। तो एला आज पहनाबो भी और साथ में खोल के भी दिखाबो। तो हमार साथ है ईशु, तो ये हा ये कपड़ा ला खोल के पहना के दिखाहूँ कहाथे। तो देखो ई खोलही। तो ये देखो झिल्ली फट गे। अभी झिल्ली ला चीरे के बाद देखो एमा गुलाबी कलर के कपड़ा है। ये बाबू ला थोड़ा बीच में सुवा देथों, काबर कि झूलथे है। तो ये देखो गुलाबी कलर के जो कपड़ा निकलही, एकर बाद टूरी वाला फ्रॉक बोलथे, वइसने हरे। खोल ईशु ते हा। अगर आप मन ला पसंद आही ना, तो आप मन हा मीशो से खरीद सकत हो और मैं एकर लिंक आप मन ला दे दूँ डिस्क्रिप्शन में। तो कपड़ा में कुछ लिखा है, देखो, ये देखो, डैडीज गर्ल। तो ये गर्ल वाली कपड़ा हरे, जो मोर बेटा ल पहनाए बर ले हों। मैं बहुत शौक से ले हों भाई एला, अब्बड़ पसंद आइस हे। मैं अपन बेटा बर एक ठो टूरी वाला कपड़ा बहुत दिन ले लेके सोचत रहेंव, तो ऑनलाइन में देखेंव, तुरंत ले लेंव। तो चलो एला पहना के दिखाथन, कैसे लगही कपड़ा, एकर ऊपर कैसे जचही, आप मन कमेंट करके बताहू। त देखो संगवारी हो, ईशु हा ओकर कपड़ा निकाल रहिस हे, अब ओला पहनाही त देखबो कैसे लगही। पहनाओ ईशु, कैसे पहनात हो? चलो पहना के दिखाओ। हाँ, ये देखो, ऐसे कपड़ा पहनाथे ईशु ह जी। त देखो संगवारी हो, ईशु ह कपड़ा पहना डरिस और कपड़ा पहने के बाद मोर बेटा देखो अभी बेटी जैसे दिखत हे ना बेटा, ना कामेश? ये देखो, बहुत अच्छा लगत हे। एकर पीछे के लुकिंग ला दिखावत हों आप मन ला। पीछे में एक ठो फीता है जो कि बांधे वाला होथे, वैसने। त अभी एला कनिक सुवा के अउ दिखात हों आप मन ला। ये देखो, कपड़ा मैं पहना डरे हों और बहुत ही अच्छा लगत हे मोर हिसाब से। तो आप मन ला कैसे लगत हे, कमेंट में बताहू। और मोर कामेश बेटा के अउ वीडियो देखे बर आप मन ह लाइक और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। त मिलबो हमन ह नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।